जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं योगेश्वरी उर्वसा अपन चैनल में आप मन के स्वागत करत हव, जोहार करत हव। त आप मन सब कइसे हो? मैं आशा करत हव कि आप मन सब स्वस्थ, मस्त, अच्छा हो संगवारी हो। तो चलो, ये हरे मोर नया ब्लॉग, और ये ब्लॉग ला मोला अचानक बनाए ल पड़िस हे, काबर कि हमन जात हन घर। तो चलो, ब्लॉग में बने रहो। हमर सफ़र कुछ इस तरह से चालू हो गे हे। और देखो, हमन ह केशकाल घाट ही अब पहुँचने वाला हन संगवारी हो। तो तेलिन शक्ति माता की जय हो। तो चलो, केशकाल घाटी के नज़ारा लो। सावन के महीना में घाट ला देखो, बहुत ही सुंदर दिखत हे, एकदम हरा भरा दिखत हे संगवारी हो। मैं यहाँ डिम्पल ला पूछत हूँ कि घाट ह कइसे दिखत हे करके, तो डिम्पल बोलथे, "अच्छा लगत हे मम्मी, बहुत सुंदर दिखत हे," करके बोलत रहिस हे। गांव गंवई कइसे लगथे संगवारी हो आप मन ला? मोला तो बहुत अच्छा लगथे। गांव के जो वातावरण हे, बहुत ही शांत स्वभाव, बढ़िया लगथे। आप मन कमेंट में जरूर बताओ। और देखो मौसम कइसे होथे, अभी अइसे लगत हे कि शाम हो गए हे करके, पर मौसम का हे, बादल मतलब धूप छाँव होत हे संगवारी हो। अब यहाँ देखो, अइसे लगत हे कि मैं ह बस्तर में प्रवेश कर चुके हूँ करके, पर ये बस्तर नो हरे संगवारी हो। ए ह हमर बालोद के एरिया हरे, जे ह बस्तर से कम नहीं है। लोगन मन बोलथे संगवारी हो कि बस्तर में ही जंगल रथे, अइसे करके, वइसे नहीं है, सब तरफ जंगल रथे। तो चलो, गांव के नज़ारा लेते हुए चलथन। हमर सफ़र ह चलतेच हे संगवारी हो। सफ़र करते करते ना एकदम कंझट भी लग जाथे, पर का करबे, सफ़र तो करेच ल पड़थे, है ना। तो हमर 5 घंटा के सफ़र पूरा हो गे हे। चलो, अब पी लेथन हमन ह चाय। तो चलो, चाय पीते पीते आगे बने रहो। और चाय मस्त रहिस हे संगवारी हो, एकदम टेस्ट बहुत अच्छा रहिस हे झलमला के चाय। चलो, तो बस्तर से हमर बालोद के सफ़र कंप्लीट हो गे संगवारी हो। अब हमन पहुँच गेन गाँव। तो पहुँचत पहुँचत हमन ला शाम हो गे संगवारी हो। देखो, लइका मन के मस्ती शैतानी शुरू हो गे हे। एक ना, अभी ते मोर भांचा भी आए हे। का पियत हस, बता तो? चाय। अउ ये का करा छोटा बच्चा? हाँ, कहते, इदी, इदी छोटा बच्चा है। जाओ। ये दादा। जो गर्मी के कारण देखो, एकरा कपड़ा निकाल के आ गे हे बाबू और खेलत हे। चलो, तो केला वेला भी खा लेथन और सब ला भी दे देथन। चलो, वीडियो में बने रहो। आगे संगवारी, हरे संगवारी हो डिम्पल, अउ एकरे काम से हमन ह आहन घर, न रे? आहन ना? का काम से आहन बता? बर्थडे। अरे बर्थडे कथे संगवारी हो, अब काकर बर्थडे तेला हमन काली बताबो, आज तो नहीं बता सके हो हमारी वीडियो। अच्छा हाँ, अउ हमन का का लाहन तेला दिखाबो अभी, का का लाहन? केक। ला डिम्पल, का का लाहन? हाँ, बाबू जी। हमन पहुँच गए ना तो घर में। कैसे लगा तब पहुँच गए तब? मस्त। अच्छा लगा थे। मोर वीडियो बस यहीं तक है। आप मन ला मोर वीडियो पसंद आई तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। धन्यवाद।